भोजपुरी इंडस्ट्री में का होता भाई समझ में नहीं आवता। एगो झिंगुर गायक खेसारी लाल यादव के बेटी कृति यादव पर बहुत खराब गाना गा दिले बा। खेसारी तोरी बेटी को लेंगे लेंगे भाई, एकरा से खराब बात का हो सकेला? काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में भाई खेसारी के का औदा बाटे। एगो झिंगुर गायक बा, जौन गायक के नाम है मिथुन कुशवाहा, उ खेसारी लाल यादव के बेटी पे एकदम बहुत खराब गाना गा दिले बा। आ गाना गइले तो बा, लेकिन खेसारी लाल यादव के खुलेआम चैलेंज करता कि खेसारी तारा जा उखाड़े के बा, हमारा जौन उखाड़ के दिखा दो। काहे कि हम अपन पूरा एड्रेस दिले बा खेसारी लाल यादव के कि हमार गाँव हटे बिहार, लेकिन हम अभी दिल्ली आनंद बिहार में रही ना। तारा जौन परवी लागे जौन चीज करे के बा हमारे उखाड़ के दिखा दो। लेकिन खेसारी लाल यादव के तरफ से एक भी रिएक्शन नहीं किया, एक तरफ के रिएक्शन नहीं खेसारी लाल यादव। काहे कि खेसारी लाल यादव के बेटी के नाम भाई में आवता थे भोजपुरी इंडस्ट्री के। भाई खेसारी लाल के मान लो एगो सेलिब्रिटी बन कर बहुत रिस्पेक्ट कइल जाला, लेकिन खेसारी लाल यादव के काहे भइल सब बात बताओ तनी तारे के। खेसारी लाल के पीछे गाना रहे टेंगे टेंगे, भाई खेसारी लाल यादव के महंगा पड़ गई टेंगे टेंगे। खेसारी लाल यादव टेंगे टेंगे एगो छोट कलाकार के गाना चुरा के